तानिया झा के लिए एगो हम गाना स्पेशल बनैले बानी। जानतानी लोग कौन? अच्छी नौरपन के बियाई बोतिया काका हो अपन बिहार में अब न चढ़ के पीरा जुगाड़ में तनिया झा के कस के हु मची दो कदो न पीरा जुगाड़ में। प्रणाम नमस्कार भैया, हम भोजपुरी गायक शैलेश परवाना। आज वो लोग के शो में हम कुछ ऐसा सेलिब्रिटी स्टार के बात करे वाले बन जाओ हाई भैया हाई गावत तारी से भोजपुरी गाना कि बनावत तारी से खाना, गावत तारी से भोजपुरी गाना कि बनावत तारी से खाना कि ठोका ठोकी करे के खोलले बाड़ी से कारखाना। ओए देख तनिया झा के देखी होई भोजपुरी में का हाल बा, देखी होई भोजपुरी में का हाल बा। आ सब गोला से सुंदर एगो तनिया झा माल बा के शो में हम खुलासा करे वाला बानी कि कहां के लइका लीले के गुलर, कहां के लइका लीले के गुलर आयाव न है न तोरा के कह दी हम हुलर। अनोख बहू के चोख भइल आ तहरा का मन बा, अनोख बहू के चोख भइल आ तहरा का मन बा। हम न रे तने आव हमहू कह दी तोरा के तवक पसंद बा। एक बार कमेंट करके बताई लोग कि एकरा ढोरी की गहराई कितना बा। एक बार कमेंट करके बताई लोग कि एकरा ढोरी के गहराई कितना बा। हमरा शो में आए बानी त तनी तनी तनिया झा के ले ली काहे कि एकरा में मिठाई कितना बा। आ देखी का गाना गावता हम भतरा कितनो ठोकेला तो भोना लइका हो गेला। तोरा तो मरद से भेंट ना भइल आ जानता रे तोरा कथी से भेंट बलवा रह जा लोग। हाय तनी भोजपुरिया कलाकार के स्टाइल देख ल लोग। अरे तोरा तो खाली भेंट भलवा कथी से आय हाय आय हाय आय हाय। आ तनी हमरा लगे आओ ना, तनी हमरा लगे आओ बर्दाश्त ना करबे। पत्थर पटक रहीबू तो आग हो जाई, पत्थर पटक रहीबू तो आग हो जाई। आ मोतिहारी के लइका से ओजी रहीबू तो जवानी तार राख हो जाई। तो ई रहल तनिया झा के ऊपर एगो नया हमार शो। आ लगातार ऐसन के वीडियो आवत रही। चैनल सब्सक्राइब करी आ वीडियो के लाइक करी आ एक बार तनी शेयर कर दी। तो बस लाइक और शेयर करत रही आ हमरा कॉमेडी के ऐसा ही आनंद लेत रही। आ पेज के फॉलो करी शैलेश परवाना कॉमेडी।